नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै हाजिर आं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुसें सारें आस्तै। ऑपरेशन डोगरी शब्दें दी गल्ल करचै ते कल बी इक बड़े शैल जेह् शब्द दा असें ऑपरेशन कीता हा ते विशाल गुप्ता होर कमेंट करियै आखा दे हे कि उ'नेंगी शब्द बड़ा पसंद आया। ते अज्जा दे शब्द दी गल्ल करां ते अज्जा दा शब्द जेह्ड़ा ऐ आमतौर पर साढ़े सारें दे घरें च इस्तेमाल जरूर होंदा ऐ। तुसें बी कदें ना कदें अपनी निजी जिंदगी च इसी कुसै गी बोलदे होए सुनेआ हो जां तुसें आपूं बी बोलेआ हो, क्योंकि शब्द बड़ा प्यारा ऐ। शब्द ऐ निखट्टू। ते निखट्टू सुनने च इ'यां थोह्ड़ा अटपटा लग्गा करदा, लेकिन जेकर एह् गल्ल करां निखट्टू शब्द दी, ते एह् इक ऐसा शब्द ऐ जेह्ड़ा अक्सर केई बारी मावां जेह्ड़ियां न अपने पुत्तरै गी गलाने आस्तै गलांदियां, जेह्दे कन्नै बड़ा मोह् होऐ, जिस पुत्तरै कन्नै बड़ा लाड होऐ, बड़ा प्यार होऐ, बड़ा मोह् होऐ। मां दी ममता दी गल्ल शब्दें च बखान ते नेईं होई सकदी। मां दा अपने बच्चे कन्नै जेह्ड़ा प्रेम ऐ, जेह्ड़ा प्यार ऐ, जेह्ड़ा स्नेह ऐ, उसी शब्दें च बखान करने आस्तै अ'ऊं अजें इन्नी बड्डी होई निं ते शब्द मेरे कोल है निं। ते दूई गल्ल, निखट्टू दी गल्ल करचै ते केई बारी मावां गलांदियां ना, "ओह् मेरा निखट्टू पुत्तर ऐ।" मतलब जेह्दे कन्नै मता प्यार, मता भरोसा, मता प्रेम जिस पुत्तरा पर होऐ, जिस धी पर होऐ, उसी गलांदे न, "एह् मेरा निखट्टू पुत्तर ऐ।" मजाकै मजाकै, मखौल मखौल च गलांदे न, क्योंकि निखट्टू जेह्ड़ा शब्द ऐ, ओह् बड़ा हास्से च लैता जंदा ऐ। क्योंकि इस शब्द दी जेकर व्याख्या दी गल्ल करां में, इस शब्द दे मतलब दी गल्ल करां, जेह्ड़ा भोला होई जा, भला एह् मेरा बीबा, पंजाबी च गलांदे, "मेरा बीबा पुत्त ऐ।" ते जि'यां ग्राएं दी गल्ल करां ते ग्राएं पिंडें च दादियां बी गलांदियां, "एह् मेरी निखट्टू धी ऐ", मतलब भोली धी ऐ, बड़ी भोली ऐ, इसी कोई दुनियादारी दा निं पता, चाल चलन निं पता, चलाकियां निं पता, बड़ी शरीफ ऐ, एह् मेरा शरीफ पुत्तर ऐ, जां फ्ही एह् मेरा निखट्टू पुत्तर ऐ। ते इस चाल्ली कन्नै दादियां होई गेइयां, मावां होई गेइयां, चाचियां होई गेइयां, ताइयां होई गेइयां, एह् अपने हर इक रिश्ते थमां जुड़े दे बच्चें गी जेह्ड़ा ऐ, इस चाल्ली कन्नै संबोधित करदे न। गल्ल करां ते अक्सर निखट्टू जेह्ड़ा शब्द ऐ, केई लोक जेह्ड़े न, इसी थोह्ड़ा नेगेटिव बी लेई जंदे न। जे गल्ल करचै ते निखट्टू अक्सर जेह्ड़ा ऐ, ओह् मूर्ख उसी समझदे न। केई लोक, जिसलै कोई बी च'ऊं पंजें बंदें दा जिसलै कोई ग्रुप बैठे दा होऐ ते कुसै गी जिसलै साइड लाइन करना होऐ जां नकारना होऐ ते उसी करदे न, "एह् निखट्टू ऐ, इसी किश निं पता।" मतलब एह् मूर्ख ऐ, इसी किश निं पता। लेकिन में तुसेंगी सनां, निखट्टू दा शब्द दा जेह्ड़ा इक मतलब ऐ, अक्सर जेह्ड़ा ऐ, इक पॉजिटिव, इक सकारात्मक तौर पर इस्तेमाल कीता जंदा हा, अक्सर उस मां दी तरफों जेह्ड़े अपने पुत्तरा गी बड़ा प्रेम करदी ऐ, बड़ा प्यार करदी ऐ ते गलांदी ही, "भला एह् मेरा निखट्टू पुत्तर ऐ", मतलब एह् भोला, दिल दा साफ, कोई मैल निं। और गलांदे कि बड़ा मैला बच्चा ऐ, बड़ा मैला। इक होर शब्द असें तुसेंगी देई ओड़ेआ, इस शब्द दा ऑपरेशन कल करगे। ते गल्ल करचै कि बड़ा, जि'यां गलाई लैओ, कुसै कन्नै गल्लबात करने गी बड़ी अच्छी तमीज ऐ, जां फ्ही कुसै दी गल्ल गी समझने दा बड़ा अंदर धैर्य ऐ, उसी समझने दी पूरी कोशट करदा ऐ ते सारें कन्नै प्रेम कन्नै चलदा ऐ कि एह् मेरा निखट्टू पुत्तर ऐ, इसी चलाकियां निं आंदियां। उम्मीद करगी तुसेंगी अज्जा दा एह् शब्द जेह्ड़ा पसंद आया होग ते एह्दे थमां जुड़ी दी क्हानी ऐ जेह्ड़ी तुसेंगी समझ आई चुकी दी होनी ऐ। फिलहाल हुनै तोड़ी तक तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। परतियै मलाटी करगी तुं'दे कन्नै कल 8:30 बजे ऑपरेशन डोगरी शब्दें दा लेइयै। जय डुग्गर, जय मां बोली।